मुंहिंजे लाइ न भूमिका राजेश ज्ञानचंदानी आहियां। मां 7 दर्जे में पढ़ंदी आहियां। मां हिकु बैट बजाईंदी। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि सां गॾिजी नचा टुपा तारनि सां गॾिजी नचा टुपा। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि सां गॾिजी नचा टुपा तारनि सां गॾिजी नचा टुपा। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। चंदा मामा हेठ लही तारनि खे बि साथ वठी। जय झूलेलाल।